अष्टगंध लावून घ्या. हो, तिथं कापड आहे हात पुसायचं. ओम भद्रं कर्णैः शृणुयाम देवः भद्रं पश्यमाशभिर्यजत्रा स्थिरैर्यङ्गैतश्वास तणुर्विवेशमदेवैतं यदायुः. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धशवः स्वस्ति न पूषा विश्वेदः स्वस्ति नस्तार्क्ष्यरिषणेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती. आचमन करायचे. पहिल्या 3 नावाला उजव्या हातावर पाणी घेऊन प्राशन करायचे. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. आता उजव्या हातातून सरळ हाताने पाणी सोडायचे 2 वेळा. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. हात जोडून बसायचे. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. निरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. दोक्षजाय नमः. ओम नारसिंहाय नमः. उच्चिताय नमः. ओम जनार्दनाय नमः. उपेंद्राय नमः. ओम हरये नमः. ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः. प्राणायाम करायचे. उजव्या हातात पळीभर पाणी घ्यायचे. आधी विनियोग सोडायचं, पाणी सोडायचे. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंद प्राणायामे विनियोगः. पाणी सोडायचं सरळ हाताने. आता प्राणायाम करायचे. ओम भुव ओम भुव ओम स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरम्. ज्या देवतेचं नाव घेते त्या देवतेला मनोमन नमस्कार करायचा आहे. श्री मनमहागणाधिपते नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. श्री इष्टदेवताभ्यो नमः. श्री ग्रामदेवताभ्यो नमः. श्री स्थानदेवताभ्यो नमः. श्री वास्तुदेवताभ्यो नमः. श्री आदित्यादिवनवग्रह देवताभ्यो नमः. श्री सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. श्री रिद्धि सिद्धि सहित श्री मनमहागणाधिपती देवताभ्यो नमः. अविघ्नमस्तु. सुमुखशैकदन्तश कपिलो गजकर्णगालम्बोदरश विघ्न विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्ष बालचंद्र गजानन द्वादशतानि नामानि पठेचूनुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरं धरं देव शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नोपशान्तयते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम्. एषा हृदयस्थो भगवान् मङ्गलाय तणो हरि. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते देग्नियुग्मं स्मरामि. लाभं शेषां जयं शेषां कुशस्तेषां पराजय येषां इन्दीवरषां हृदयेषु जनार्दन विनायकं गुरुवाणुं ब्रह्मा विष्णु महेश्वरं सरस्वती प्रणम्यादौ सर्वकामार्थसिद्धये अभिष्टितार्थसिद्ध्यर्थ पूजतो ये सुरसुरैः सर्वविघ्न हरस्तस्मै गणाधिपते नमः. सर्वे प्रारंभकार्येषु श्रेय श्रीभुवनेश्वरः देवाणि सन्तु ये सिद्धी ब्रह्मेशाम जनार्दनः. संकल्प सोडायचा. उजव्या हातात पाणी घ्यायचे. 2 अक्षत टाकायचे. फूल टाकायचे किंवा फुलाची पाकळी आणि संकल्प बोलायचा आहे माझ्यासोबत, माझ्या मागून. मम मम आत्मनः आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं परमेश्वर प्रीत्यर्थे काश्यप गोत्र उत्पन्नानां अहम अस्माकं मम कुटुंबानां विद्या विनय ऐश्वर्य ज्ञान विजय समस्त शुभफल प्राप्त्यर्थं प्रतिवार्षिक विहितं भाद्रपद शुक्ल चतुर्थी निमित्त पार्थिव श्री गणेश देवता प्राण प्रतिष्ठापन पूर्वक पंचोपचारे पूजनम अहम करिष्ये. सोडून द्या सरळ हाताने पाणी थांबणार. अजून एक पाणी हातावरून सोडून द्या. आसनाला नमस्कार करायचा आहे दोन्ही हाताने. आसनाला खाली 10 दिशांना नमस्कार करायचा आहे. पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर 4 दिशांमधल्या वरती आणि खाली. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आता उभा राहा. पॉज कर जरा ना. शंख धून पिऊ पूजेचं चालू ठेव. इथं ठेवलं तरी चालेल. हे तुम्ही इथं ठेवलं तरी चालेल. शंख धुवून पाणी भरून त्याच्यावर ठेवायचे. शंखाला अष्टगंध फुल इथं फुल पुढे घ्या असं त्याच्यासाठी. आधी कलशाची पूजाच नाही केली आपण. कलशाच्या पूजामध्ये गंध अक्षता फूल दुर्वा हळद कुंकू वाहून नमस्कार करायचा आहे. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिं सन्निधिं कुरु. अस्मिन् कलशे गंगा यमुनादि सर्वतीर्थानां वाहयामि. श्रीकलशदेवतायै नमः. सकलपूजार्थे गंधाक्षता पुष्पाणि समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि. शंख धुवून त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवायचे. अष्टगंध लावायचे. फूल व्हायचे. श्री शंखदेवताभ्यो नमः. सकलपूजार्थे गंधपुष्प दुर्वां तुलसी पत्राणि समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि. आता घंटा घ्यायची धुवायची पुसून जागेवर ठेवायची. त्याला अष्टगंध हळद कुंकू अक्षता फूल व्हायचं. एक आगमार्थे तु देवानां गमनार्थे तु राक्षसां कुरु घंटे वरमणाद देवता आवाहन लक्षणम्. श्री घंटादेवताय नमः. सकल पूजार्थे गंधाक्षता पुष्पाणि समर्पयामि. हरिद्रां कुंकुमं सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि. घंटानाद कुर्यात. दिव्याला अष्टगंध हळद कुंकू फूल अक्षता व्हायचे. दीपदेवताय नमः. सकल पूजार्थे गंधाक्षता पुष्प हरिद्रां कुंकुमं सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि. ओम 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 ओम. अभिषेक करायला सुरू करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवः भद्रं पश्यमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैः श्वासतनुभिः यदायुः. ओम स्वस्ति न इन्द्रो वृधशवः स्वस्ति न पूषः विश्ववेदः स्वस्ति नस्तार्क्ष्वारिष्यणिमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांति शांति शांति. हरि ओम नमस्ते गणपते. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि. त्वमेव केवलं कर्तासि. त्वमेव केवलं धर्तासि. त्वमेव केवलं हर्तासि. त्वमेव सर्वकल्विदं ब्रह्मासि. त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतुमोच्मि सत्यं वच्मि. अवत्वं माम अवभक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवणुचणोम शिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् उत्तरत्तात् दक्षिणत्तात् चोर्ध्वत्तात् उदरत्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मय स्वञ्चिन्मयः त्वम् आनन्दमय स्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि. त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि. त्वं ज्ञानमय विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं तत्त्व जायते सर्वं जगदिदं तत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं तैलमेषति सर्वं जगदिदं तयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः. त्वं चत्वारि वाक्पदानि. त्वं गुणत्रयातीतः. त्वं देहत्रयातीतः. त्वं कालत्रयातीतः. त्वं मूलाधारस्थितोषि नित्यम्. त्वं शक्तित्रयात्मकः. त्वं योगिनी ध्यायन्ति नित्यम्. त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वमेन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरं गणादिं पुरमुच्चार्य वर्णदिं तदनन्तरानुस्वार परतरहार्धेन्दुलसितं तारेण मृदम्. एततो मनुस्वरूपं गकार पुरुरूपम् अकारो मध्यम रूपम् अनुस्वार शान्तिरूपं बिन्दुरुत्तरूपं नाद संधानं सहित संधिः सहिष गणेश विद्या गणकऋषिः निच्युत गायति छन्द गणपतिर्देवता. ओम गण गणपते नमः. ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. एकदन्तं चतुरस्रं भाषं कुशधरिणं मृदं च वरदमस्य विभ्राणमुषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तमासिसं रक्तगन्धानुलिप्ताङ्ग रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिणं देवं जगत्कारणमच्युतमायुर्भुतं च शिक्षयादौ प्रकृति पुरुषात् परम्. एवं ध्यायन्ति नित्यस्य योगी योगिनावरः. नमो व्रातपते नमः गणपते नमः प्रमदपते नमः सुलम्बोदराय एकदन्ताय विघ्नाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्ते नमो नमः.
ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैस्तुष्ट्वासतनुभिः विषमदेवहितं यदायुः। ओम स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवः स्वस्ति न पूषः विश्वेदः स्वस्ति नस्तार्क्ष्यरिषणिभिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु। ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावदितमस्तु मा विद्विषावहै। ओम शांति शांति शांतिः। मंगल मुक्ती मोरया बस संदेश ओम श्री रिद्धि सिद्धि सहित श्रीमण महागणाधिपते नमः यज्ञोपवीत समर्पयामि। ओम श्री रिद्धि सिद्धि सहित श्रीमण महागणाधिपते नमः विलेपनार्थी चंदनम समर्पयामि। ओम श्री रिद्धि सिद्धि सहित श्रीमण महागणाधिपते नमः अलंकारार्थ अक्षतां समर्पयामि। ओम श्री रिद्धि सिद्धि सहित श्रीमण महागणाधिपते नमः हरिद्राम कुंकुमं सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। ओम श्री रिद्धि सिद्धि सहित श्रीमण महागणाधिपते नमः ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि। ओम गण गणंजयाय नमः दुर्गायुगं समर्पयामि। ओम गण गणपते नमः दुर्गायुगं समर्पयामि। ओम गम हेरंबाय नमः दुर्गायुगं समर्पयामि। ओम गम धरणीधराय नमः दुर्गायुगं समर्पयामि। ओम गम महागणपते नमः दुर्गायुगं समर्पयामि। ओम गम क्षिप्रप्रसादाय नमः दुर्वायुगं समर्पयामि। ओम गम अमोघाय नमः दुर्वायुगं समर्पयामि। ओम गम मंत्राय नमः दुर्वायुगं समर्पयामि। ओम गम सिद्धे नमः दुर्वायुगं समर्पयामि। ओम गम अमृताय नमः दुर्वायुगं समर्पयामि। ओम गम चिंतामणाय नमः दुर्वायुगं समर्पयामि। ओम गम निधाये नमः दुर्वायुगं समर्पयामि। ओम गम सुमंगलाय नमः दुर्वायुगं समर्पयामि। ओम गम बीजाय नमः दुर्वायुगं समर्पयामि। ओम गम आशापूरकाय नमः दुर्वायुगं समर्पयामि। ओम गम बुद्धिप्रियाय नमः दुर्वायुगं समर्पयामि। ओम गम वरदाय नमः दुर्वायुगं समर्पयामि। ओम गम कलये नमः दुर्वायुगं समर्पयामि। ओम गम कश्यपनंदनाय नमः दुर्वायुगं समर्पयामि। ओम गम वाच्यसिद्धये नमः दुर्वायुगं समर्पयामि। ओम विनायकाय नमः दुर्वायुगं समर्पयामि। रिद्धि सिद्धि सहित श्रीमण महागणाधिपते नमः धूपमाग्रपयामि। श्रीमण महागणाधिपते नमः दीपं दर्शयामि। बाप्पांना तुळशीपत्र चालत नाही म्हणून दुर्वा घ्यायचे। ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ओम प्राणाय स्वाहा अपणाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदनाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा। मद्यपानीयं समर्पयामि। पुनः प्रोक्षाः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ओम प्राणाय स्वाहा अपणाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदनाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा। उत्तरापोषणं समर्पयामि। हस्तप्रक्षालं समर्पयामि। मुखप्रक्षालं समर्पयामि। करदनार्थे चन्दनं समर्पयामि। श्री रिद्धि सिद्धि सहित श्रीमण महागणाधिपते नमः नैवेद्यं समर्पयामि। प्रार्थना पूर्वक नमस्काराणि समर्पयामि। आरती घ्यायची। मंगलता दुःखहर्ता वर्ता विघ्नाची उर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठी सेंदुराची कंठी जरके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती वशी मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने पूर्णे मात्रे माने कामना पूर्ती जय देव जय देव जगजित परा गौरी कुमरा चंदनाची ओठी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा वृंदती नुपुरे कागरिया देव देव मूर्ती वशी मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने स्वर्णे मात्रे माने कामना पूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटपाये सरना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती वशी मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने स्वर्णे मात्रे माने कामना पूर्ती जय देव जय देव लोटांगण मंदिर चरण डोळ्याने पाहिले रूप तुझे
प्रेमे आलिंगनानंदे पूजन भावे ओवाळून मने नमः त्वमेव माता पिता त्वमेव बंधू सखा त्वमेव विद्या द्रवणं त्वमेव सर्वं मम देवदेव काही नवांच्या मत्सेंद्रियर्वा बुद्धात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवासानि धर्माणि प्रथमान्यासना ते हणाकमयमान सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ओम सरस्वती च विद्महे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात् ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् श्री रिद्धि सिद्धि सहित श्रीमन् महागणाधिपते नमः मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि प्रार्थना पूर्वक नमस्काराणि समर्पयामि उजव्या हातात पाणी घ्या आणि बोला अनेन मया यथा ज्ञानेन यथा मिलितोपचार द्रव्येण ध्यानम आह्वानादि कृतपूजनेन श्री पार्थिव श्री रिद्धि सिद्धि सहित भगवान श्रीमन महागणपती परमेश्वरः प्रियताम नमः सरळ हाताने पाणी सोडून द्या गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः श्री स्वामी समर्थ महाराज की जय।